अरे आज तो बहुत है जाड़ा। ससुर की रेजुआ लाठी भी न घुस परे। घर बार नहीं दिखात ना कछु, ना तो जिम्मेदारी ना हो कि कोनो चीज है। चलो तैं अब यार। साथ है बुरो, मइयां तो सब रत नहीं है। तो मैं अपने मन से हमने कौन है धाधा टोर के जाता दद्दा की पछताई। अरे मरी जा रहे ससुर की। का करें? इनको नहीं पता किते चले गए। ना दद्दा को सुबह गए थे रोटी देवे, अबे हसु, अबे काको के बना सो जब रात के देन जे। इते आ जाओ। खाते का चिल्लाते ऐसी। तो सुन तो लेंगे पहले। तो ये तो दिन भर सुनाई। खा ले रही है बिल्कुल। सुन तो लेंगे पहले। काहे हाँ मूड़ पे चढ़ी जात बिल्कुल? काहे की कमियां हो गई तोई? तुम्हें कछु काम तो है नहीं ना। दद्दा कमा रहो है, खेती इतनी है अपने, अपना का जरूरत है? अपने मन से साहब लगने चाहिए कि बूढ़े आदमी से करो, आप खुद घर में पए। नौकरी चाकरी ना देखी, हमने पढ़ाई लिखाई देखी। एक तो तुम्हारा संगे ब्याह हो गो इतनी जल्दी, दद्दा ने करवा दो। फिर ने तो सुना डुका, हमारे संगे ना हो तो। तो आप यहाँ वाले जाके की रोटी बनाए हैं? तो बने यहाँ। अच्छा, हम बनावे अब रोटी। ओ का, दद्दा उन ना देखने ना कछु करने आए। हाँ, बेटा, खुद नहीं जाता ना दे आउती रोटी, फुलकियां बांध आउती होते। बड़ी टेंशन होई दद्दा की। घर को काम करेगा समझे? बूढ़े डोकरा देख, बने ही काम करवे के लाने। वे काय में लगत? ना उन्हें लठा में लगना, ना मैं आई में। अरे विनोद के दद्दा, राम राम। अरे राम राम अंकु बेटा, ठीक हो? हाँ, ठीक है राम राम दद्दा, राम राम। वो हमार मंझले ठीक है वो? अरे बढ़िया। ओ, ठीक है। कहाँ है दद्दा? अरे कुगई पे गओ तो तने पानी लौटवे, वो ठंड लगी सो भगा आओ, जो ससुर रोटी देवे नहीं आओ। कहे विनोद तुम्हारा काम नहीं गया, खेत पे नहीं जा ढारवे। अरे वो कहाँ करे तो भैया, वो गए सो आ। अब तो मताई मारेगा, सो गए मैंने जैसे पालो, तो ससुर लाड़ प्यार में बिगाड़ गो। कैसे हुआ है ससुर को? तो बूढ़े आदमी से काम करवाओ थे। हाँ, बताइए भैया, बूढ़े आदमी को कौन है? ठीक है दद्दा। अरे ये खांसी और आने लगी दो चार दिना से। एक तो चाय नहीं मिली, तो जो खांसी और प्राण कहाँ जा रहे। वे आ गए। ये तो कोरोना हो गो होए बिल्कुल। देखी चल रहा हूँ ना तोड़ता हूँ। ठीक हो दद्दा, आ गए। आओ, आ गए बेटा, तना खा भी हाँ ले आओ, कछु हो, बन गई रोटी के नहीं? अबे नहीं बनी है। अच्छा। उनसे कही थी मैंने कि सुबह से दिया, उसमें कौन सुनाता है? अरे कछु नहीं, उसे ना बोल। देखिए, बिल्कुल मैं कद तोड़ दूँ, वो पहुँच जाता दद्दा के। अरे कछु नहीं बेटा, कछु नहीं। कैसे देख रही हो? बना लो रोटी। ये कला देखी, वो गाँव में नाक कटवाओ, मैं बोरा डाल के आ गो है। अरे तो से कही तो हती मैंने सूटर। घरे नहीं है तेरे लो सूटर। अरे कहाँ है, ता ले आ दे, लो धरे। ये बूढ़े डोकरन की यही आदत है, घर की बुराई बताने। तुम्हारी तो है साजी। तो दे दे, खवा दे जा। अरे बेटा, मोरे ऊपर न लड़ो, ना होता मैं भाग जाऊँ, फेर कहीं को कहीं पे। ये ते काहे हैं आ गए, सो तो कुआ पे रहो, उधर ही खाओ। आएगा तो बेटा, रोटी नहीं ले आओ आते हैं। कितना मुँह चलाओ, उसका विधायक के कछु नहीं है। चलो तुम न लड़ो, जाओ। बड़ो जाड़ो लगन लगो, वैसे देख तो मैं स्वेटर ही पहने, कितनो जाड़ो लग रहो। उन जैसी उम्र की तुम हुज्जो, तुम्हें पतो चले। तो कछु पतो चल रहो है। ये बड़ो पछताई ले दद्दा को। तुम जाओ अपनो काम करो। जा बेटा, मैं कौन कछु मैं कौन कछु, देखो बोरा डाल लो है। अरे, अरे, दे, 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 दे। जाड़ो लगत मोए भाई। जा। पर रहो, दे दे रोटी को, पहुंचा दे कुआ पे। हाँ। बांध दे बेटा, मोए बांध दे। बासी धरी हुई बे बांध दे भाई। काय? दद्दा ने कलुआ बब्बा का कर तो काल कि हमारा विनोद ना खाए हैं देता है। अरे मैं कौन कलुआ था, मैंने किसे कहा कही? हाँ, तुम नहीं कहत को उसे नहीं। बेटा, मैंने को उसे कछु नहीं कही, अब ते जो बता। जो कहे हाँ कहते कहते के पूरो डेरा धर उन्हें पूरे पैसा निकाल रहा है, मोए खाते पेंशन के मैं खात का तो रुपया दद्दा। बेटा, 600 मिला सुते ही नहीं, हर महीना चलो जा, तो मैं तो यहाँ नहीं दे देता, हैं? हाँ, हाँ, और बीड़ी जो तो जर्दा घर रही, तुम्हारी पेप रही, उसे खुआ पे। सुबह अरे कहाँ से ले आऊँ तुम? बेटा, वो तो एक बंडल 8 दिन हाँ कर लिए, तो मैं अब का करा दे बेटा? हाँ। नहीं, ये बस को तो कहाँ मुड़िया लेती इतनी लोग खेती? अरे बेटा, जोन दिन ना कर भी सो का कर हो। अच्छा, हैं? फिर तो बताओ, करवा के भी परे परे, काय? और जा, मोर रोटी बना दे भाई। मिली यार रोटी? आओ। आओ। बिल्कुल रोटी आओ तो ये चार रोटी जैसे तो धरी हुआ बनी बनाए। हाँ। हाँ। ये है लड़का भान की हाल चाल। भगवान को ना दे ऐसी संतान, खाए जा रहो प्राण। हे भगवान, हम तो कही के मैं कछु सांप बिच्छू काट खाए सो मर जाइए इसे साधु। का कर रही घुसी घुसी? दद्दा रोटी दे। धर रोटी, धर तो। इधर ही। धर। तो जो बता, तो काय दद्दा को ज्यादा पछताई लेत, हैं? उन्हें रोटी ना दे, मार रहा है ऐसे भूखन। देखो तो। कुआ पे नहीं जात बना तू पे। हैं? बस अच्छा बुरा महीना तो सब रहता नहीं है। तो मैं अपने मन से हमने कौन है धागा टोर के जाता दद्दा की पछताई लाई। बूढ़े आदमी यहाँ रोटी तो देने ही। बूढ़े आदमी, कछु क्या है बूढ़ी? मरा देगा, कौन खात नहीं होते खेत पे? जब तुम उच्च बूढ़े, तुम्हारी अक्कल ठिकाने लगे। अक्कल ठिकाने, बैठ दे। हैं? काय खा ले बिल्कुल? ए, का होगा रे? ये खा ले रोटी। तो छोटे का बहू है माए। बैठे रहा, जैसे सांते मिला से तो रोटी सो खात जाओ। ज्यादा मुँह ना चलाओ। आओ, आओ। इधर करिया करो, इधर से आओ। अरे बहू, बहू ना मार रे। अरे ससुर के, मैं तोसे मोरा बिल्कुल नक में नहीं दम होगा। आओ। दद्दा को और पछताई ले। अरे, तू बहू है, काया खा ले। जाओ। भगवान देखो तो। आओ। इते आ गए। ससुर के जो बता। ते हाथ क्या सूर है दद्दा? चला है। ते काई कौन टाइप हुआ है जो बता मोए? काहे खा जा रहो? हाँ, नहीं खा जा रहो। ससुर के जोन में ना रे अभी ना। तो पता चले। आओ, अबे हमारा अब हो जा नहीं तो एक और दो, हमें को बता, खून के लोदे लोदे गिरे हैं भाई। तुम दे रहे हमें कमा के। आओ, जोन में ना रे अभी ना, तो बाप के बाप रो। आओ। अच्छा, रो लो। बहू उठा। क्या बोला मेरे को? मोई उठा रोटी भाई। दे दे रोटी, दे। मारे मुँह पे। रोटी दे दे। रोटी उठा के दे दे। देख। चल, लेना कर। भाई, मान जा, मैं खा जा। अब चलाओ मुँह। आओ। दो रोटी मिल जाई खावे। आओ। तो खा सुकून से और आओ। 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 और गाँव में जो बात है ना फेंकू का इस्तेमाल, ना बुराई बताएं। बेटा, तुम इते आओ तो ना। ए बेटा, चुप हो जाओ। अब जैसो है सो, अब का करिए अब? अब जो बताओ तो एक आज मुँह ऊपर हाथ उठाने लगो है। ऐसो करो, अपने भैया बुला लो और चली जाओ, कछु दिन के लाने आओ। नहीं तो जो तो ससुर को तुम्हें कूटा तो हमें कूटा। अबे तो ना, आ जा ना, हो कल जाओ। हमें नहीं देत रोटी। आओ। हमें नहीं खाओ जो, हमें नहीं देत बनत रोटी। हैं? हमें नहीं खाई तुम्हें। ना रोटी दे, ना पानी दे। हाँ। रोन लगी बाल बच्चन खाई बस। सामे का मार रहे हैं तुम? वाह दादा, बड़ो मार दो। मार गई? ऐसी बाल बच्ची को हुआ ना दी, दुश्मनी लोग पैदा ना हो ऐसी औलाद। और सुन, अंडा करी बना लाइयो चाहे मुर्गा, वो तो ले आइए ना, तू दे दे रुपया उलार का हल्को से। हम नहीं कर लहसुन प्याज। का खात होते? वो शाम हो गई है, मैं देखे हूँ तो दद्दा हाँ, रजवा बैठ रहे हूँ खेत में। मैं तेरे बता रहा हूँ, मैं खेत तक आ रहे हैं हम तना, खा पी आए तना बाहर दोस्तन संगे। का गई? हाँ। हाँ, तो बन जावे। हाँ। वो दद्दा के लाने धर दे गई। बिल्कुल, धर दो फुलकी दद्दा हाँ। कहाँ से काम में लगा जो सनी जाए, इससे अच्छी तो ब्याह ना हो तो, तो ही साजी रहती है। अगर हम देखबे आउते तो ब्याह लो ना कब आउते। देख तो अपने बाप को तो आकर नहीं देख रहा हो, तो हमें कहाँ को देखे। फाउआ से हुआ ये गेहूं टूटा। अरे, बहुत ठंड लगा, बहुत जाड़ हुआ है भाई। एक तो ये ऐसी बनी, क्या बताइए, क्या बताइए। रोटी नहीं ले आओ। तो लो पानी पीजिए। बंद कर यहाँ। कुदारी तो जाता। नहीं आओ तो पता चले। ये बेलो भूखी दिन भर तो वे इते होते परेशान हो तुम्हें। आओ, ये भूखे बंदे। लो, खा लो। लो। खा लो। कालू बेटा, तुम्हें ले आई था, तुम्हें ले आई था। फट्टा पे। अरे का करिए, सास को बुढ़ापो ना आए। लो, खा लो, खा लो बेटा, खा लो, खा लो। तुम बाल बच्चन से साझे हो तुम। जरूर तुम्हें ढोर का औजार, लेकिन तुम यहाँ पूरे परिवार हाँ पाल रहे। अरु पानी हुआ धरू लोट बे, अब लाइट आ गई है। दद्दा, तैं फिर दई रहा दद्दा। बहुत है, तैं कमा, हम पी रहे। तो सो आजाद खाए। रोटी मिल रही, वही खात नहीं रहो चैन से। ऐसो नहीं खेत पे डरो रहा बे। हाँ। पूरी हो खा ली तैं, पूरी आज। अबे जो को बैठो है ते? जो मोय लगा विनोद बैठो, इतनी रात के का कर रहे ते? आइए देखे मैं का कर रहे हैं। विनोद, विनोद। हाँ। आइए विनोद, का कर रहे थे बैठो हैं? वो जो का था ना पूरो सामान। वो अरे तुम ना बहन जो एंजॉय कर रहे, तुम तो बीच में आ गए टांग अड़ावे। अरे भैया, तो शर्म नहीं आ रही है? हैं? घरे देख दद्दा, कैसो परेशान होते हैं, तो दारू तो पी रहो जो। ठीक हो दद्दा। अरे तोरा दद्दा, तुझे अच्छे करम नहीं, सुधर जाओ तो ना। तुम कुआरे से काहे भाई हमें? अरे लो बता भैया, इन्हें समझाओ से ना बुरा लगा थे। भैया, तुम्हें समझा रहे अच्छे के लाने और तुम हमें धतकार रहे, मार रहे। वो तो सारे काम में बिघन ना डालो बाहर। अरे यार, तुम्हें शर्म नहीं आई भैया यार? बाप तेरो तुम्हारा बीमार होते हैं, बाप तेरो बीमार खेत में जाड़े में मरो जाता, तुम रुपये बर्बाद कर रहे थे, हैं? तो बे तुम बने ही हैं मरवे के लाने, हम एंजॉय कर रहे, तुम बीच में बिघन डालवे काहे आ गए थे? तुम नहीं बने मरे हैं, काहे? बाप भर बने मरे हैं। यहाँ बहस ना कर, बहस ना काम करो अपने। चला ते समझाएंगे, कुछ समझाए बता। पर रहते बर्बादी के लक्षण है जी। अंडा खा लेते, अंडा खाने। और सुनो, हमें तुम्हें कछु दिखाने हैं, चलो। हम देख ले दारू पी पहले। अरे हमें नहीं पीने, हम नहीं पिए भैया, हम दूर से रही राम। का खाने बोल? हमें कछु नहीं खाने, तुम पहले उते चलो, हम तुम्हें उते कछु दिखा रहे हैं, चलो। का दिखा रहे तुम्हें? एक अच्छी चीज दिखाबी जिसमें तुम्हारी आंखें खुल जाए हैं। अबे कौन भी चीज हमरे में? इसे भी बड़ी खुल जाए, इतनी बड़ी बड़ी हो जाए, चलो तो संगे। तुम मोए बाप बन रहे, सिखावे के चलो, का दिखा रहे? चल, उठ जा, तू बताओ तू का दिखाने, चल। मैं तो डरो पियत है, तो घर बार नहीं दिखात ना कछु, ना तो जिम्मेदारी ना हो कि कोनो चीज है। चलो ते अब यहाँ के खुली जाती है सब चीज। खा रहे का हम? हाँ भैया, हम नहीं खा रहे। हमारो बाप कमा रहो, खेती बाड़ी कर रहो, सो करन दे। हाँ, चल, तो ऐसी चीज दिखाबी कि दारू हो तो यहाँ के वही खुल जाए हैं। चलो ते पहले सोना दिखा रहो रे गद्दे। हाँ, सोना ही दिखा रहे हैं हम, चलो। चलो। देखो, नहीं, मतलब नहीं बन रहा भैया पे, हैं? चलो। हाँ, चलो होते। अरे, आज तो बहुत है जाड़ा। ससुर की रेजुआ लाठी भी न बस पर है। चलो। राम राम। राम राम। राम राम। सही कह रहे हैं वो तो। कहाँ देख लो, जे बैठे ठंडन में, देख लो। मरे जा रहे पूरे खेत झार रहे ठंड में, देख रहे तुम खड़े कहूँ ठंड में बाहर। सही कह रहे हैं अंकु तुम। का हो गओ? कछु नहीं दद्दा, कछु नहीं। हैं? कछु नहीं। रोग का है? कछु नहीं दद्दा। हैं? चलो, हमने बहुत अत्याचार करे तुम्हारे संगे। चलो, घरे रहो तुम, तुम्हारे बस को नहीं है काम। अरे, तैं जा ना। हाँ, हाँ, तैं जा। कोई बात नहीं है, तैं कुगा पे। चलो, अंकु, चलो। चलो दद्दा, घरे चलो। घरे चलो, विनोद करे खेती, ठीक है? वही कर ले। हम देख भी हमारे हैं हाथ पाँव, हमें नहीं पढ़ाई वढ़ाई करने। हाँ, आराम करो तुम घर। चलो। कम से कम तो यहाँ आंखें खोल गई। मोए यही बात की खुशी है। चलो, चलो। ले पकड़। चलो दद्दा। चलो, रो ना दद्दा, चलो। सुनो, दद्दा दुख ना दइयो बिल्कुल। अरे, आज के बाद परेशान करिए दद्दा। चलो दद्दा है। हाँ, हाँ। तुम कहाँ से आ गई? चलो, चलो। हाँ, तो देखे रहिए जाते भाई। हाँ, हम देख भी खेत तुम, ए, सुनो। हाँ। दद्दा टाइम से रोटी दइयो, हाँ। पानी दइयो, ओ पार दइयो भीतर वाले कमरा में, ना धरो कमरा, हाँ। बड़ा दइयो दद्दा, तो हम देखे खेती जाओ। हाँ, हाँ, बेटा। अब जा नहीं, आ जाओ, लोग आ जाओ। बिना घुसे को भाई छोड़ दे भैया, हैं? हाँ, हाँ। ख्याल रखिए दद्दा को सब दिन, चलो। अरे, बड़े कष्ट झेलत रहूं दद्दा। मोय नहीं तो पतो, बड़े जुर्म ढाए मैंने, कर रहे खेती हम। जाओ दद्दा, तुम जाओ। हेलो भैया, तो राम राम। कैसी लगी वीडियो? वीडियो अच्छी लगी हो तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर दइयो, और जौन बेल आइकन है वो भी दबा लइयो। और भी अच्छी अच्छी वीडियो लिया है हम आप औरन के बीच में। आप और चैनल सब्सक्राइब करो और शेयर करो। अगर आप चाहत हो कि ऐसी वीडियो बनाओ तो आप कमेंट कर सकत हो, नीचे बता सकत हो, तो हम ऊ प्रकार की वीडियो बना के आप औरन के लाने डाल हैं। राम राम।